आज की वीडियो मैं और जैकी के साथ। राम राम जी सारया ने। सुबह उठ लिए थे भई, सुबह काम कुम तो ये भी सा सै नी ना खेतां का, ना भई बालक ना डांगर, कुछ नी, तो काम तो थोड़ा ही हो जा है। तो माँ भी बैठी थी आराम तै, अर तो इसने भी चाहिए कुछ काम, बोल्या मैं भी बोर हो रही हूँ, ल्या मैं झाड़ू काढ दूँ। मखा ले भई झाड़ू काढ ले तू खड़ी खड़ी, भई कोडा मूधा भी ना होणा पड़ा, आराम आराम तै लिकड़ जाएगी झाड़ू। अर भई मैं और काम निपटा दूँ हूँ, मैं भी रोटी सब्जी कर लिया भई, और लत्ते लाते धोणे थे वे धो लिए भई, सारा काम निपटा दिया था। निपटा के भई फिर पहुँच गए थे हम खेत में। खेत में जाके देख्या तो भई ये पाली भी बैठे थे अर ये भी लाकड़ी तोड़न आली आ रही थी। ये देखते तो डर के भी भाज जा हैं। इन ताईं कई बार न्यू समझा लिया, बेबे तम पाछे तो मत ले जाया करो, तम हम हो जब लाकड़ी तोड़या करो, पर म्हारी भी मत ठा के ले जाया करो। ये देख सारी लाइन में खड़ी, सारी यहाँ भर लेंगी तै, पर ये भी पाछे तो कती नहीं मानना, कितनी ए कह ले इनने, ये लाकड़ियाँ और तो किमे ठाम कोन्या, पर ये लाकड़ियाँ ना छोड़ा कोन्या। ये सारी यहाँ भर रही थी। मैं बोली, मखा एक दो भरोटा म्हारा भी तोड़ दियो, जब बोले हाँ तोड़ देंगे। अर तम, मखा तोड़ लियो तम, अर ये एक बाह भर लेंगी, पर के करे गरीब आदमी भी, घणे दुखी भी नहीं करे जा, नाट्या भी नहीं जा। मैं कदे इनकी वीडियो बनाऊँ थी, कदे इनकी वीडियो बनाऊँ थी। अभी पाली था, अभी पाली छां में बैठा था। अर ये भी बैठे थे भई सारे खेतां में भी छां में, बाल तो चल रही थी, बैठती ना भी मजा आवे है। अर ये बेचारी खड़ी थी, मखा बैठते जाओ तम छां में। फिर बोली, हमने तिस लाग रही। मखा ले बे पानी पियो, मैं चलाऊँ हूँ ट्यूबवेल। अर फिर मैंने इन ताईं चला दिया ट्यूबवेल, ये भी पानी पी लिया। पी लो पानी तो भई छक के पियो भई, पानी तो कहे वो पियो, गर्मी है भई, पानी पीना भी जरूरी है। पानी ना पियोगी तो लाकड़ी कुकर तोड़ोगी। अर तो ये फिर भी पानी पूनी पी कर ये लागी लाकड़ी तोड़न। फिर मखा चलो भई हम भी घरां चालां हाँ। भई ना करना तो अपने मन की है, पर के करा, कहनी भी पड़े थोड़ी बहुत। अर तो फिर मैं चालती घरां। घर कन्या भी घाम भी बहुत तेज हो गया था। अर फिर भी राह में दीखी मन्ने या बेलगरी, बेलगरी घणी ए लाग रही थी इसके। मन्ने सोची, मखा ले बेलगरी का जूस बनावांगे। अर मन्ने ये पाकी पाकी भी बेलगरी तोड़ ली इसके तै, अर तोड़ कर भी मखा इनका भी पाकी ओड़ा का बढ़िया जूस बने है। ये सही नीचे पड़ रही थी, मतलब पाक के। अर ये मन्ने ठा ली, ठा के भी तीन ली मन्ने, फिर बोल्या ना और ले ले, मखा ना आज तो तीन ले चालां, फिर ले चालांगे। फिर भी घरां आ गई थी मैं, घरां आके थोड़ा बहुत आराम करके फिर भी मन्ने नहा धो कर फिर सांझ का टाइम हो गया था। सांझ का मन्ने सोची, मखा ले जैकी खिंडावे इन गेहूं ने, इन गेहूं ने भी घाल दूँ मैं, अर घाल घूल कर उनने फराम रोजाना खिंडा दे हैं पाछे तै। फिर मन्ने ये बना रखे थे भई नीम के हैं अर गोबर के हैं, अर इसमें नीम अर गोबर मिला के मन्ने सुखा लिए थे, सुखा के अर मखा इनने बांध बांध के भी इसमें गेर देंगे, अर तभी कीड़े नहीं लागेंगे, ना सड़सी होवेंगी। अर बढ़िया काम करे हैं भई, सुखा सुकू के बढ़िया ढाल घालां हाँ तो गेहूं ना, जा गिल्ले गेहूं घाल देंगे तभी वो होएंगे नमी आले, अर लेकिन आपां सुखा कर साफ सुथरे गेहूं घालां हाँ, अर तो ये गेरां हाँ, अर तो भी कुछ नहीं हो, कुछ नीम गेर दो तले, अर भी कुछ गेर देंगे। ये गोले बना रखे थे मन्ने, ये बीसियां बना लिए। मखा छोटी ये टंकी है, 300 लीटर की टंकी है, उस में घालनी थी मन्ने। अर तो मन्ने ये 15-20 गोले से ये बना लिए थे सारी। मखा बीच में गेर दूंगी, तले भी काम आओगी और ऊपर भी काम आओगी। फिर मन्ने कर ली थी भी टंकी की तैयारी, ये मन्ने नीचे गेर दिए। इसके देख पोटली ये बांध दी मन्ने, मखा तो सारे के खंडेंगे और सारे पीसने में आओगे। फिर मन्ने भी कट्टियां गेल इसका बीड़ा मुँह, अर तो मखा कट्टियां ही गेल सही कर लेगा। मन्ने भी कट्टे भर भर के अर अपनी टंकी ने ठोक दी। टंकी तो भी तावळू ए भर जा है, 300 लीटर की तो सही, और भी रह गए थे। फिर मखा इनने कट्टियां में घाल के ला देंगे। भी दोपहरी में लागे तो गर्मी है, घणी गर्मी हो रही है, फिर भी गेहूं तो घालने थे, मखा यो तो काम करना है, कर करा के ओ आने फराम। तो फिर मन्ने एक एक करके, एक एक करके सारे भी कट्टे ठा ठा के सारे गेहूं घाल दिए थे। गेहूं घाल के इतने में होगी थी फिर या आधी, आधी होए पाछे। अर या भी ये मखा ल्याई भी इनमें गेर दूँ, मन्ने सारे के एक एक करके टंकी में भी सुथरी ढाल गेर दी। मखा ये बीच में पड़ जाएंगी तब भी बढ़िया रहेगा, अर फिर दिक्कत ना देंगी। ये देखो सारी नीचे भी मतलब एक एक करके पूरी उसमें टंकी में फैल गई हैं। ये फैल ले पाछे भी ऊपर तो फिर और गेहूं घाल जा है, और गेहूं घाल के भी फिर मन्नै और कट्टे काट्यां में घाल कर अपना काम निमटा दिया था। फिर होगी ठीक ना भी रोटी टुका कर लिया था, सांझ होगी थी, फिर भी गीता का बुलावा आ रहा था। और तभी फिर मखा ल्या गीता में बगड़ जा, गीता में गए तब इनके भी ये लाग रही थी मजाक करण। ये देखो सलवार ना पकड़ पकड़ खेंचे हैं, ये सलवार नहीं पहरा रहा, घाघरी पहरा करे, ये भी मजाक करण की मारी भी कुछ तमाशे तभी ब्याह में शादियां में तमाशे तो चाले करे, तमाशे ना हो तो के ब्याह शादी है या बेरा नी के पुराने गाल थी, सब ने दिखावे, फिर सब हंसी मजाक करी थी, लेकिन म्हारे कोई समझ में नहीं आवे थी अक ये के कहवे हैं, के नहीं कहती, बस इनका सामान सामान दिखे था। और भी जो बड़ी लुगाई है उनकी समझ में नहीं आती, लेकिन जो हिंदी जाने हैं उनने तो समझ लिया है। ये देखो आदमी भी आड़े बैठे बैठे देखण लाग रहे थे। अर ये भी आड़े पूरे मजे दे रही थी, सब हंसे थी। अर भी ब्याह में तो हंसी मजाक भी अच्छा लागे है। अर तो मन्ने भी मजा आ गया, समझ में नहीं आवे तो हंसते ले इनकी गेल्या। अर तो फिर या भी अपना सारा सामान उल्टा घाल लिया था। फिर या देखो या है कि नाचण ताई, वा ही लागी नाचण, नाचण में उसके में तो मजा ही आवे था। अर एक प्रेम नाचण लाग रहा था, ये नाचे हैं ढोलक पे ही, ढोलक पे डांस कर रहे हैं। फिर चालेगा डीजे पे, पहले गीत गाऊंगी, फिर ढोलक बाजेगा और फिर डीजे पर नाचेंगी सारे ने।